गुड मॉर्निंग बच्चों। आज आम पाठ पढ़ा ओडिया वर्णमाला। ओडिया जो लेटर गुड़ाक अच्छी आज आम प्रथम अ आ हर्षई दीर्घई हर्षौ दीर्घौ से गोटी गोटी करके आज आम पे कौन पाठ पढ़ा। चल स्टार्ट करवा ओडिया वर्णमाला। एटा कौन एटा होची अ, एटा होची आ, एटा होची हर्षेई, एटा होची दीर्घई, एटा होची हर्षौ, एटा होची दीर्घौ, एटा होची कौन रु, एटा ए, तापरे आई, तापरे ओ, तापरे औ, तापरे कौन आसो पिला माने क, तापरे ख, तापरे ग, तापरे घ, तापरे व, तापरे च, तापरे छ, तापरे ज, तापरे कौन आसो पिला माने तापरे झ, तापरे न्य, तापरे ट, तापरे ठ, तापरे ड, तापरे ढ, तापरे ण, तापरे कौन आसीबो तापरे त, तापरे थ, तापरे द, तापरे ध, तापरे न, तापरे कौन आसीबो तापरे प, तापरे फ, तापरे ब, तापरे भ, तापरे कौन आसीबो म, तापरे ज, तापरे र, तापरे कौन ल, तापरे व, तापरे तालबेस, तापरे मूर्धनेश, तापरे कौन आसीबो दंतस, तापरे ह, तापरे क्ष, तापरे य, तापरे कौन ल, तापरे ये कौन होची ये होची अनुसार, ये होची विसर्ग, ये होची चंद्रबिंदु। पिला माने मन रखिला अठु ल पर्यंत ये होची अनुसार, ये होची विसर्ग, ये होची चंद्रबिंदु। अठु ल पर्यंत मन रखिला। थैंक यू बच्चों।